ये जी सुनी लिया के जाई ठीक बा। जब से आइल बनी हूँ घर में तब से हमार मन बियाई रहता आ हे कारा चलते तो और बियाई रहता बुझाला नु कि कपार पे विपत्ते बिया है बच्चे मन करता नु केनियो डोम घर दे दी आगे केनियो बेच दी समझ में नहीं क्या दिमाग में बैठाई बेच दी ठीक बा। हमार ना बार तू होता देख पेट कल कितना दिन हो गए अभी तक ले पेंट ना कोई नहीं बार में आई ना तो से तेरे नाम काटत रही तो ये तू करत रही एक बराबर बार छाटत रही देखो बड़ बा पुलुंगी हो गइल बा समझ में नहीं क्या देखो हमेशा आदमी वो जो चलत रहे परस लटका के आ सैंडल पहन के हवाई चप्पलों के जाए थू नहीं के आई चप्पलों पहने के लगन नहीं के रमा ये गो बात समझ में आइल इतना सिंगार हमार घटता ये करे के मन करता कि बेच दी कोनो एगो एथु हाँ याद पड़ल मुकेश से अंबानी निहन लागिल बुझल उनका घर में नो कुछ के कमी नहीं के हो सेठ उनकर का दो नाम है मुना सेठ हाँ मुना ना हो उनकरे के मन करता कि फोन करके बुलाएंगे एक के जल्दी बेची आ जल्दी बेच के आ मार्केट करी तो खूब शौक सिंगार हमारा अपन पूरा हो जाई। देख हमार बार एकदम बुझाता कि एथू भइल बा बकरी के पूंछ निहन लागता जाइन त साइलिंग में चिपवाई एथू करम चपवा के बार एक के बेच दे देखो तनी मांगो तनी 1 लाख रुपया 1 लाख में तनी के बेचिए दे हम लागल तो बा। हेलो हेलो हाँ जी प्रणाम प्रणाम। ये रोज चिन्हा तनी हमरा के प्रणाम कर लेनी चिन्हा तनी ना हाँ तो यही में रोज गाड़ी लेके जाई ना आई ना तो चिन्हम ना दुआरी में। सुनी ना एगो बात बा। का बात बा? बात बउए ना कि एगो हमार ननद भी है ठीक बा एगो ननद खूब सुंदर ननद भी है रो एक काम कर सकी ना हम एक के सोचा तनी कि रौरे हवाले कर दी 2 पैसा काम बउए 1 लाख रुपया के काम बा जननी जी हाँ 1 लाख रुपया के काम बा रौरा भी तो मार धन दौलत बोले बा 1 लाख रुपया का बा का जी कैसन बाड़ी ननद? एकदम सुंदर इतना ब्यूटीफुल के रौरा देखम तो कहम कि हमरा के 1 लाख का 200 लाख तहरा के दे हम। सब पैसा के चिंता मत करी पैसा से तो गांज दे। साचो तब अरे दादा तो हमार मुंह के बात छीन लेनी अब तो हमारे एकदम सपना सब पूरा हो जाई ठीक बा रौरे आई ठीक बा आई आई आवत तड़ी ना तनिका के हम कसहूं पोट ले तनी ठीक बा ठीक बा रखत बातचीत कोई लेनी और अब इनका के बोलावत के घर में खा तड़ी के सुतल बड़ी समझे में नहीं खियावत तो विपत्ति एकदम कपार को बोझा दिए मन को तो कर सुमान ए सुमान। हाँ भाभी। अरे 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 का करत रहू बैठा भाभी बड़ा हमेशा खिलले रहेली सोचा तनी न तारा के एगो बात सोचले बानी भाभी एगो बात सोचले बानी का भाभी चिहाइले रहेलू कौन बात में चिहाइले रहेलू किनो से आलू तो तारा के देबे करना खाए पिए के आ चिहाइ रहलू कि कुछ धोइले बड़ी का वो बात नहीं खे कौन बात में भाभी हमसे बिना बतैले को तो अरे बात वो बात नहीं खे जान तोरू तारा के नो बताओ तनी से खेवला आवत तवन जाए देखे वाला एक आदमी अभी आई हन देखे खातिर पहले हां देखे शादी करे खातिर ए भाभी देखो ई कुल के हमारे भी नाम मतलब पता भाभी बहुत हमके पढ़े के बा हमेशा तू कइले रहेलू ए हमरा साथ में को पूनमी बिया वो सुनिए भी सब पढ़े ली जन अभी हम ना पढ़म का। अरे जुग जमाना बाबू खराब बा ठीक बा जुग जमाना खराब बा देखा तू झूठो के लगा नहीं लगा देते सकी तोर बेटी के त फलाना के त चिलाना के फोटो साथ सटा दे तो देखो तो बियाह शादी हो जित अपना घरे दुआरे चल जीबू तो सब दुख सुख करी हम शादी ना करम अभी हम बता देते नहीं पहले तू रुक ए जे रुक तहारा नहीं के बुझा ये भगवान हम अभी बहुत पढ़े के मन करता भाभी शादी के पीछे पता ना का है हमारा पड़ गइल बड़ी ज्यादा वो घर के आखिर मर्जी बा वैसे में मर कोई बा उनका सहारा के बा ना हमरा के सब करत अड़ी मम्मी पापा तो पता है ये नहीं भाभी बड़ी के हमरा के हाथ ना प्यार दे दुलार देवे अरे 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 हे जा
सुना तारा के ई का भाभी? शौक सिंगार क दे हम ई खूब सुंदर लगबू पसंद कलिए स आ पैसो कम लागी जनलू ई कुल का भाभी ई सब सिंगार ह लगावले नहीं कुल लिपस्टिक कितना सारा भाभी लिपस्टिक होई बार खसे कल वैसे कल खूब बढ़िया लगबू सच्ची आ जान तड़ू अभी तार लड़का बुद्धि बनू सदिया बियाह क देम जानू त सब तारा बुझा जाई सच्ची में भाभी अच्छा लगता है हां मस्त लागत हउ देखत हउ तेरे नाम कटले बड़ू आ देखो कोनो लड़कन से नानू बतियलू ए भाभी तू का सब करेलू बार-बार हमर नाना लाख में हमर नाना देख के हई ना हो तारा पर शक ना करी ना देखेलू हमेशा हम शक करबे ना करम आ ना एथू करब ठीक बा लिपस्टिक लगा ल कहिया सुनू कितना सुंदर बिया लड़की है ठीक बा ठीक हो हमें बात चाहते भाभी देखा तार के एक खाली कहनी तो तू दू खाली कहतड़ू तू सुंदर लागबे करेलू कुछु कह सच्ची में सुंदर लागे ना हमर ननद के पसंद कलियन देखिए हम काली में पश्चिम के काली में के नु 1 किलो लड्डू चढ़ाई हमर ननद अगर पसंद आ जियन त देखी हम ए भाभी ऊपर तो इतना जल्दी मतलब शादी करे के का रहला शादी ऐसे करतनी ना ए भाभी पता बा उ बात नहीं के अपन रीति रिवाज पूरा करतनी कपार पके तू गरा हटावतनी के हमरा के कोई कहो जन ठीक बा लड़की घर के ना बोझा होली स गांव घर के बोझा होली सन ठीक बा तू तो हमरा खातिर एकदम लाखों में एक बड़ू हां भाभी हम तो जानते हैं कि तू हमके बहुत मानेलू जाने सुंदर लागे लगलू सही के हाँ बहुत सुंदर लगत हउ सुना ना कहनी नु कि आवही वाला बाड़न अब ठीक बा भाभी कैसन मने उ लइकवा बाड़न वती उ लइकवा के बाप हड़न देखे अइहन उ देखे खातिर बानी जी कता आगो निका खूब सुंदर लगे छ हेलो अब बोलिए ना हाँ आगो निका जी आई अंदर हम बिया का तनी मेकअप आउट हतनी ना तनु जनिहन नु कि मेकअप ओकअप करे से का सुंदर रे हमर न त सही सुंदर लागेली ठीक है भाभी जा ठीक है पता ना कैसे ना का पूछन जे का ना हमके बहुत डर लागत हुए भाभी भी चल गइली अकेले तो चलो भाभी बाड़ी ना सब संभाले आई क्या हमर लड़की तो ननद सही खूब सुंदर लागेली मेकअप हमन के लगाइबे ना करने जा आ ना पाउडर देखत ना खाली बारह सही झर ले भैया पागल नहीं कहले रहली तो बहुत झकास लगेली देखत ना जी प्रणाम ये हरी हां अपन याद बनो हां ठीक है जानता नहीं पैसा डाल दे हां ए बुची दन प्रणाम कइलू हा हां भाभी तो बातचीत तो नहीं करल हो हम तले आवत नहीं पानी नहीं लेके ठीक बा ठीक बा अपन बातचीत कर केवना क्लास में पढ़ी न रहुआ क्लास में 9 में पढ़ी ना ठीक बा ई तो झकास लागत हो ये मन का करते रुआ समझ में नहीं क्या उसका का है अब कोनो गलती का कर देनी मैंने देखी ठेके की मात्रा पापा लग जिसम बानी और हमारे शरीर में टच करतनी अरे हां से भी लास्ट शर्म नहीं खिलात रुआ के हम ही हनी लइका हां हमरे से शादी करे के बा अरे बाप रे बाप का हो बोले शादी करे के बा जी वो तो भाभी कहत रहे लेके रवा उनके पापा आनी अरे ऐस करे के बा ऐस पैसा के बिछावना बिछा दे एसी कूलर में रहे के बा अब बस एगो खाली कमी रहल त एगो परिवारे के तनिको टेंशन नहीं खेलेवे के है माटी के कहीं दर्शन नहीं खे चारों तरफ टाइल्स बिछावल मिली देखिए ऐसे मत करी जा हम शादी नहीं की कल जाते अभी लेकिन हमारे भाभी हमारे जबरदस्ती शादी करावत तराउर भाभी और नहीं के पता हम सोचे कि लड़का अच्छा होवे तराउर भाभी हो तराउर मजबूरी देखिए कि अपन काम करतनी नु शादी वहां के कौन गलती कइले बनी वहां के तो सोचतानी कि हमरा ननद के सुख होके तरे चली ऐस करे के बा ऐस एसी में रहे के बा एसी में चली देखिए हम से मनते कि ठीक बा यही तरी रोजा के नहीं लिया जा दाम पे ले जा बा
लक्ष्मी जी और भाभी के काफी मात्रा में दिया बा। चल पैसा हाँ का कहलू भाभी पैसा के लालच में मतलब आपके साथ भेज दड़ी हमरा के। हे भगवान ना भैया ऐसा कोनो बात नहीं कि हम ना जा सकत। चला चला अब का देराई करो मन टच करे चला। कि हम के अरे ना वाइस पता कर नहीं कि हमार भाभी अब एसी में रहे के एसी में। ओइस करम हां का हो गइल का कहलू भाभी हमरे साथे ई का कहतन जी आई मुंह बनल भी झूठो के अरे भाभी ये उम्मीद ना रहे कि तू काम हमरा के अब पैसे के लालच में और अपने शौकीन के लालच में कभी अपना ननद के त्याग दे। ई का कहतन हो हैं जे तारा के जौन कह देनी जौन कर ठीक बा। हमरा भी ये जे भाव न त देखावा अच्छा न देखावा हे जे आई रहलनी शहर चाटी में से कोनो देहात में से ना आई रही कि मोबाइल ना ले लिपस्टिक लगा के ना चलम जौन कहतन जौन कर चला ओकर संगे ना बैठाई हमारे से कहबू हम भरता दो दिन कपड़ा सब हम कर देते। ये जी सुनी लिया के जाई ठीक बा कुछ भी करी ले के शीशा में बंद करके अरे हम हीरोइन हो जी हीरोइन समझ जाइलू कि मुंह बनाइबू अब ऐस करम पैसा के गड्डी पर सुतम जा तनी सोफो किने हम एकदम कूलर वूलर सब लगा ले तनी। अब एक देहात हनु शहर निहन रह में जा एकदम सिंगार क के चलब कि लोग देखी कि हाँ शहरिया में के रहता कुछ लागत रहे।